संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे अपन यूट्यूब चैनल मोर ब्लॉग छत्तीसगढ़ में। तो संगवारी हो, अइसने मया दुलार देवत रहू। अउ पिछले बीच में मैं वीडियो बनाए हंव संगवारी हो भोजली विसर्जन के, अउ मोर जो पुराना मोबाइल रहिस संगवारी हो तो खराब हो गइस, तो चिप में अपलोड रहिस वो भोजली विसर्जन के जो वीडियो बनाए रहेंव वो ह। अउ तो संगवारी हो, ओला तो मैं नहीं देखा पाएंव कि अभी अभी जो मैं लगाएंव ना मेमोरी ला अपन मोबाइल में, तो देखे संगवारी, तो मैं सोचेंव कि हमर जो गांव के भोजली विसर्जन हे, वो दिखा दिया जाए संगवारी हो। तो कंटिन्यू अइसने वीडियो बने रहो संगवारी हो, अउ अपन भाई ला मया दुलार देवत रहिहू। अउ जो चैनल में पहली बार आए हो, चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर मत भुलाओ, अउ ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। तो चला संगवारी हो, भोजली विसर्जन करथन, तो सीधा चलथन वीडियो के तरफ। तो ये जात संगवारी हो, तरिया विसर्जन होए बर, भोजली ठंडा करे बर सब जात संगवारी हो। अउ सब झन जतना बेटी माई आए थे संगवारी हो, ये तीजा पोरा के समय के वीडियो हरय संगवारी हो। अउ तो कहें कि मोरो तो पता नहीं संगवारी हो कि तीजा पोरा लगाती है या आठे जो अठवाही उपास रहिथे ना, आठे कन्हैया के, वो समय के भोजली, मोला ओते पता नहीं है संगवारी हो, काबर कि वीडियो ला मैं नहीं बनाए रहेंव संगवारी हो, भुवनेश्वरी बनाए रहिस हे, तो ओतेक तो पता नहीं है। अउ वीडियो तो लगिस तो मैं कहेंव संगवारी हो, हमर गांव के भोजली विसर्जन के तो डाल दिया जाए। अउ ये सब बाजा बजात हे बस संगवारी हो। अउ मतलब दो जगह मतलब भोजली बोरिस संगवारी हो, तो एक तो निकल गे अउ ये दूसरा हरय तो एक लग संगवारी हो। अउ तो काफी नाचत गात जात हे भाई, अब सभी झन सकलाए हे अउ तो काफी जो वीडियो के मजा लेवा संगवारी हो। अउ ये संगवारी हो, हमर जुन्ना घर के मेर के वीडियो संगवारी हो। अउ एती बर सीधा कंकाली माता मेर जाही संगवारी हो। अउ अइसे भांवर से घूम के पहली माता के कुछ भी मतलब विसर्जन होथे ना, तो काली माता के अइसे राउंड मार के जाथे संगवारी हो। तो काली माता से अइसे भोजली माता अइसे निकलत हेवय अउ जाही संगवारी हो। अउ ये सीधा हमर घर से सीधा एक भांवर होके अइसे जाही संगवारी हो। तो कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। अउ दिखावत हन, अब ये बेर आ गे चौक में। पहली तो जो घर दिखा संगवारी हो, फूट गे रहिस हे, अभी तो फिलहाल वो बन गे हवय। अउ काफी अच्छा सुंदर लगा संगवारी हो, एकदम मस्त है ना, माता विसर्जन बर जात हवय। तो चलो संगवारी हो, वीडियो में। तो अभी संगवारी हो, बजरंग बली मंदिर मेर आगे हवय। ये बजरंग बली मंदिर, बजरंग बली, अउ एती बर से सीधा जाही संगवारी हो विसर्जन बर। तो ये देखो। तो संगवारी हो, तरिया में आ गे हवय सबे झन, अउ आधा ए तरफ जाही संगवारी हो, अउ आधा ए तरफ जाही। अउ ये हमर गांव के तरिया हरय, अउ तरिया के बीचों बीच बने संगवारी हो शिवलिंग के मंदिर, अउ ये ओकर गेट हरे संगवारी हो, अउ इहू मेर शिवलिंग के छोटे से शिवलिंग बने हे, जो त्रिशूल दिखत संगवारी हो। अउ ये आंगनबाड़ी हरे संगवारी हो, अउ सब्बे झन फोटो वोटो मस्त खिंचात हे संगवारी हो। अउ सब आधा ओ साइड जात संगवारी हो, मतलब, अउ आधा ए साइड आवत हे। अउ सब्बे झन आ गे हवय। अउ कतना सुंदर लगत संगवारी हो, तालाब के तीरे तीर, तीरे तीर मस्त फुलवारी भी लगे संगवारी हो, ये देख सकत ह। यहू तरफ बढ़िया पानी छिंचत हवय कचरी में, अउ बढ़िया से बढ़िया। अउ काबर संगवारी हो, घाम के वजह से ना तो अच्छा वीडियो भी आत नइ रहिसे। अब भोजली ल उतारत हवय संगवारी हो, उतारे के बाद पूजा पाठ करे जाही संगवारी हो, ओकर बाद विसर्जन करे जाही। तो चलो मजा लेथन अउ माता के विसर्जन मिल के करथन संगवारी हो। अउ सब्बे झन भोजली नीचे मड़ गे संगवारी हो, अउ सब्बे झन फोटो खिंचवावत हवय, फोटो वोटो सब खिंचत हवय। अउ देखो भैया, मोबाइल वोबाइल ला छोड़ा मत पानी में, फिर वो विसर्जन हो जाही। अउ भारी खिंचत हवय, खड़ा होके, बैठ के, है ना, तो सब्बे झन खिंचत हवय। बड़ा अपन अपन मोबाइल ला थोड़ा बचा के सावधानी से, है नहीं, काबर माता भोजली के विसर्जन करबो संगवारी हो, तो हमर मोबाइल भी विसर्जन हो जाही, तो बड़ा दुख के बात हो जाही संगवारी हो। अउ बस विसर्जन होके आगे संगवारी हो, अउ विसर्जन होए के बाद यहाँ में भी, है नहीं, थोड़ा माता के भजन वजन, नाच गाना होइस संगवारी हो। ओकर बाद प्रसाद वरसाद खाबो संगवारी हो, फिर जाबो अपन अपन घर। तो मिलथन संगवारी हो अगले वीडियो में। तो वीडियो कैसे लगे तो कमेंट करके बताओ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।